कृषि मंत्री कैलाश चौधरी होरें अज्ज जिला सांबा दे स्वांखा ग्रां च बार्डर एरिया दे करसानें कन्नै मलाटी कीती ते उंदियां समस्यां सुनियां, जेह्दे च बार्डर एरिया दे करसानें बिजली बिल माफ करने, तारबंदी दे अग्गें जमीन दा मुआवजा देने, बरखा च खराब होई दी फसला दा मुआवजा जनेही होर मती हारी मंगां मंत्री हुंदे सामने रक्खियां ते केंद्री सरकार कन्नै एह् उम्मीद जताई जे सरकार दी इ'नें स्कीमें दा उ'नेंगी मते शा मता फायदा मिली सके। रूप से किसानों के लिए एफपीओ बनेंगे यहाँ पे और प्रोसेसिंग यूनिट लगाकर किसान के लिए नई तकनीकी के माध्यम से, जैसा कि अभी हैवी सीडर और ट्रैक्टर भी सरकार की योजना के तहत किसानों को दिए गए हैं, तो ये प्रधानमंत्री जी की बहुत ही बढ़िया योजना है, जिसके अंदर किसानों को सीधा लाभ मिलेगा और किसान अपने उत्पादन को बढ़ाए। इसके लिए हमारे आईसीएआर और हमारे केवीके के माध्यम से किसानों को नई फसल की तकनीकी को देने के लिए और उनको जागृत करने के लिए भी कार्यक्रम चलेंगे और जिससे कि किसान की इनकम बढ़े और 2022 तक हमारे किसानों की आमदनी हम दुगनी करेंगे। Thank you, thank you, thank you. जहाँ किसानों को नुकसान हुआ है, वहाँ पर हमने उसकी रिपोर्ट कर दी है और बहुत जल्दी उन किसानों को मुआवजा मिलेगा और जिसके लिए लगभग 7 करोड़ रुपए किसानों को मिलने वाले हैं। और ये पहली बार आज़ादी के बाद में किसानों को मुआवजा मिला है, तो वो पहली बार किसानों को मुआवजा मिला है, तो इसलिए किसानों को जल्दी उनके खाता में पैसा मिलेगा मुआवजा। केंद्र बक्खेआ केंद्र शासित प्रदेश बनने परैंत मते हारे मंत्रियें गी जम्मू कश्मीर दे दौरे पर भेजेआ गेदा हा, जित्थै उ'नें लोकें दी समस्या ते विकास योजनाएं बारै जानकारी देना ते विकास परियोजनाएं दा उद्घाटन करना हा। एह्दे चलदे पैह्ले दिन सुरनकोट च केंद्रीय मंत्री सामाजिक न्याय एवं सशक्तिकरण थवर चंद गहलोत ते मंडी च कृष्ण पाल होरें गी औना हा, पर बरखा ते बर्फ दे चलदे एह् मंत्री उत्थै तोड़ी पुज्जी गै नेईं सके। तां करी इ'नें जिलें च प्रशासन अधिकारियें गी गै लोकें गी संबोधित करना पेआ। पर उत्थुआं दे लोकें दा एह् गलाना हा जे इक बारी परतियै एह् मंत्री पुंछ जिले च औन ते उंदियां समस्यां सुनन। Unemployed Male Multipurpose Health Worker Kathua दे सदस्यें डीसी दफ्तर कठुआ दे बाहर अपनी मंगें गी लेइयै रोष प्रदर्शन कीता। प्रदर्शनकारियें दा एह् गलाना हा जे सरकार हर साल नमीं भर्ती करा'रदी ऐ, पर जेह्ड़े पैह्ले दी ट्रेनिंग करी चुके दे न, ओह् बेरोजगार न ते नेहा करियै सरकार उंदे भविक्ख कन्नै खलवाड़ करा'रदी ऐ। उंदा गलाना एह् बी हा जे जिसले तोड़ी उंदी सैटलमेंट नेईं होंदी, उसले तोड़ी नमीं भर्ती बंद कीती जा। कुसै नाल गल्ल करन जन्ने, अस पुच्छने कि महाराज, मेल मल्टीपर्पज दे इन्नी देर होई, इसलै पोस्ट निकले, ते उंदा जवाब एह् होंदा ऐ कि हमें तो पता भी नहीं है। ओह् आखदे, हमें पता भी नहीं है कि कोई मेल मल्टीपर्पज का कोर्स कर रहा है। ते एह् ऐ कि कुतै ना कुतै गुमराह कीता जा रहा। साढ़ी इ'यै डिमांड ऐ कि जब तक जि'नें मेल मल्टीपर्पज दा कोर्स कीते दा ऐ, अगर जब तक उंदियां नौकरियां नेईं लगदियां ते जेह्ड़ी ट्रेनिंगां चला दियां न जेह्ड़े कालेज बिच, इ'नें बंद कीता जाए। अस चाह्न्ने कि ओह् जेह्ड़ी इन फ्यूचर ओह् ट्रेनिंगां नेईं होन, क्योंकि अस ते खज्जल होई चुके दे आं, अग्गें साढ़े बच्चे खज्जल ना होन। ओह्दे आस्तै साढ़ी इक गुजारिश ऐ, इक रिक्वेस्ट ऐ जेह्ड़े बी मैडिकल आह्ले हैन उं'दे कन्नै कि एह् जेह्ड़ी अग्गें इसी बंद कीता जा, जदूं तक जेह्ड़े पराने जिन्ने बच्चे जिन्ने ट्रेनिंग कीते, जिन्ने डिप्लोमा होल्डर्स न, ते उं'दी अगर एंगेजमेंट नेईं होंदी ऐ। पुंछ च सोशल वेलफेयर विभाग बक्खेआ बुधवार कोला लेइयै इक हफ्ते तोड़ी चलने आह्ले अभियान बेटी बचाओ बेटी पढ़ाओ दे तैह्त इक कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ, जेह्दे च मती संख्या च आंगनवाड़ी वर्कर्स, हेल्पर्स, आशा वर्कर्स ते आम लोकें हिस्सा लैता। इस कार्यक्रमा दी अध्यक्षता सीडीपीओ पुंछ जहांगीर हुसैन होरें कीती। उ'नें प्रधानमंत्री हुंदी बक्खिया चलाई गेदी इस मुहिम बारै लोकें गी जागरूक कीता। वीक को मनाने की बात की है, तो इसमें डिफरेंट एक्टिविटीज़ हैं, चाहे इसमें जिस तरह आज हमारा प्लेज हुआ, डोर टू डोर कैंपेन होगी, इसमें rallies, painting competition, celebration of Girl Child Day, National Girl Child Day, उसके बाद हमारी सिग्नेचर कैंपेन और फैसिलिटेशन भी होगी। हमारे गुड परफॉर्मर्स जो वर्कर्स हैं, आशा वर्कर्स हैं, आंगनवाड़ी वर्कर्स हैं, इसमें हमारा एक ही काम है, अवेयरनेस जनरेशन, कि मैक्सिमम लोगों को बच्चियों के अहमियत के बारे में बताया जाए कि बच्चियाँ उतनी ही अहम हैं, जितनी अहमियत है बच्चियों की, जितनी बच्चों की है, ताकि उनमें कोई फ़र्क ना किया जाए, उनको बराबरी की।